जगेर भाईन सेन राम राम, जय सेवालाल। म छूं पातलावत रवि नायक, सेवालाल सेना राष्ट्र उपाध्यक्ष सुरगा काम करो छूं। आजेन तेलंगाना राष्ट्रमे मा आजेन लंबाडीलन ST जागेती काढना करन केतानी एक बलमैन निनादंतो चालरी छ। आजेन सोयम बाबुराव कावच्चु, तेल्ला वेंकटराव कावच्चु, అలాగే मंत्री सीतक्क कावच्चु, से कांग्रेस प्रभुत्वमे काम कर्रे छ। ए कांग्रेस प्रभुत्वमे काम कर्रे जकोण ए नायकुलेन कांग्रेस प्रभुत्वम कसेन अंदुर पै चर्यलु लेरी कोंती। आज कांग्रेस मुख्य नायकुलु कांई केरे छ कतो ST जाबितालेन हम दिने जकोणस कांग्रेस प्रभुत्वम छ। कारण वो केलारेस, पण आजेन घर लोपट कांई जरगो आपणेन वो विषयम बार आरी कोंती। ए विषयमेन आपण ग्रहिंचकपोते आजेन आपणेन चाना नष्टम जरगच करन म ए मेसेज द्वारा सेन केरो छूं। मार भाई भियान म एकच कांई केरो छूं कतो आजेन तांडे तांडे मा आजेन सरपंच इलेक्शन आरी छ, MPTC election आरी छ, ZPTC election आरी छ। काबट्टी आजेन आपण जात आचो रेणु करन कतो आजेन आपणेन कुणवतो अणगदोकणु करन केरे छ को ओंदुन तगिन बुद्धि केणु करन केतानी म ए मेसेज द्वारा सेन रिक्वेस्ट करो छूं भिया। आजेन आपण कांग्रेस प्रभुत्वमे केरी छ, गोरेर ओटेतीज आपण अधिकारमे मा आये छा करन केरे छ। आजेन ओज अधिकारमे आताणीन आजेन गोरुन अणगदोकणु करन केताणीन आजेन बलमैन निनादंतो दुसरेन देताणीन आजेन आपणेन खुन्नु करन देगरे छ भिया। आपणी अब जागान मेळो मतरो नहीं वातो आपण जाते पर चाला तीव्रमैन नष्टम जरगच करन म ए मेसेज द्वारा सेन राम राम केतो मेसेज देरो छूं भिया। जय सेवालाल, जय मेरामा याडी।